डीजे शंकर कुमार लखई का 6 नंबर बस्ती। क्या अगस्त के दिनवा मिलल आजादी महीनावा आइले बानी लेके टोपी गेरुआ सफेद हरा रंगवा जय फहरावे रे बउआ स्कूल में अपना तिरंगा ले लो ना झंडा ले लो ना झंडा। डीजे शंकर कुमार हवा ये थिया पुता ले लो तिरंगा। ले भयो दुगो झंडा लेना ले बेगिना तू लेना ले दुगो ले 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 भयो दुदो धंधा ले आ दे ले भयो दुदो धंधा ले आ दे छातावा पधते दुनु खूबे फाला रे के छातावा पधके दुनु तिरंगे कलरवा की टोपी बानी धइले तिरंगे कलर पैंजनिया राम जइला हरावत हरावत रे बउआ सकुलिया में मिली जलेबिया राम हले भयो चल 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 जल्दी चल आज 15 अगस्त हो जिलेबी मिलतो स्कूल में चल चल जल्दी चल एगो तू खाई एगो हम खाए रंजू दीवाना झंडा ले हो सोनी सरगम ला दुगो किन देला हो रंजू दीवाना झंडा ले हो सोनी सरगम ला दुगो किन देला हो आके फिर में ले ना तीनों रंग तिरंगा ले ला लोग झंडा ले ला तिरंगा ले ला लोग झंडा ले ला तिरंगा ले ला लोग झंडा। लखई का 6 नंबर बस्ती।